Lord. Praise the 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 Lord. Hallelujah. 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 Bhagwan Jesu, Bhagwan Jesu, Choti Jesu, Bandhan Jesu, Ardan Jesu, Maiman Jesu, Jesu Jesu. Hallelujah. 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 बाबा बहिणीनो, देवानं मनुष्याची सोडवण केली ते अपूर्वाचे सत आईच्या दिसा आम्ही विशेष रीतीन आम्ही नियाळता मोरी एक देवान विसरून काढले तिचो कथावीन गर्भ संभव आम्ही अपूर्वात संत संभ्रमान आचरण करता कित्याक मोरयेचो कथावीन गर्भ संभव जावन आशिल्ले एक विशेष गणित देवान मनशाक खातीर मांडून हाडले सोडवणेचें. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा भयणीनो, देवान मनशाक रचलें पळया. देवान मनशाक रचलें मात न्ही ताच्या सारक्यासून रुपया सकन रचलें. देवान मनशाक सक्कट दिलें. हर एक संगती ताणें परसल्या वेळार दिल्यो. भुमे वैकुंठांत ताका दवरलें. अपूर्वाच्या जाग्यार देवाच्या संगतपणान ताका दवरलें. पूण कितें जालें? मनीस पातकाक लबतलो. पयली स्त्री देवसाराच्या ताळण्या बरी जाली. देवाक तिणें सणलें आनी देवसाराच्या त्या बुलीक ती बली जाली. आनी ह्या घडये मनशाकुलाचेर मरण आयलें. आनी त्या घडये आमचो देव उगो रावलो ना. आमचो देव उगो रावलो ना. आमच्या देवान मनशाक सर्वेरस सोडवून दिवंक खुशी वेली. आनी देवाचें उतर आमकां सांगता पळया. उत्पत्ती ग्रंथ अध्याय 3 वाक्य 15 आमकां सांगता देव, तुझे आनी स्त्रिये मोदें, तुझे आनी स्त्रिये मोदें, तुझ्या संतती आनी तिच्या संतती मध्ये हांव दुस्मान काय घालतलो आनी तिची संतत तुझ्या मस्तक चेंचतली आनी तूं तिच्या कोटेक कोंस मारतलय. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 मोरी जावन आतां ती विसून काडलेली स्त्री देवसाराचे मस्तक चेंचतली आनी खरेंच तें देवसाराचें मस्तक तिणें चेंचलें आनी आमकां सोडवून दिवच्या खातीर तिणें आमकां जेजू क्रिस्ताक आमकां दिलो. भाव भयणीनो, वस्तू जेजू क्रिस्त आतां आमचे मदें उंड्या वरपार आदार जातलो आनी त्या देखून देवाक आमी अर्घां दिवया. त्याच्या अपूर्वाच्या सोडवणेच्या योजनाक ताणें केल्ल्या उपकारांक अर्घां दिवया. ताणें केल्ल्या बरेपणाक अर्घां दिवया. आमच्या जिवितांत हर एक दीस ह्या देवाचो विचित्र आदार आमी भोगून आसा. देवाच्या विचित्र अद्भुताचो अनुभव आमी करन आसा. जेजूच्या मोगाचो अनुभव आमी करन आसा. दिमेर पडया, देवाक अर्सुया, ताका आराधन करया आनी ताच्या कृपेंत आमी बरया. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ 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 ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ
ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ యేసయ్య ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ యేಸಯ್ಯ ಬಲ ಇಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ యేసయ్య ಬಲವಿಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ యేಸಯ್ಯ ನನ್ನ ಬಲವು ನೀ ನನ್ನ ಬಂಡೆ ನೀ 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 ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ जिसो कल संतान में तुकारा दान करता हूँ Esket mensyangkam kan somya jiu dilot somintum Esket istri borbin patka klab dela संसाराक somya देवसराच्या गुलामपणाक वळख जाल्ल्या मनशा गुणा बचाव करूंक सोम्या तूं मनशामध्ये आयलय सोम्यांचे जो हे तुझे अपूर्वाचे सर्वणचे योजन सोम्या विसून काढली तुवें मोरजेक आमच्या मायेक एक नितळ पवित्र स्त्री पत्कावीन जल्मल्ली पत्कावीन तिच्या आवयच्या गर्भांत गर्भ सांभाळली असली महान स्त्री सोम्या तुवें आमकां दिली आमी तुका अर्घ दिता येदो व्हडलो सोम्या उपकार मनशा कुळांत तुवें केलोय आमी मनशांनी पातकाच्या गुलामपणांत आसचे देवसराच्या अडचणीमध्ये आसचे त्याच्या धावलेंत आसचे आनी आमी कश्टांचे आमी पातका बली जावचे आमी ह्या संवसारांत वायट खोटेपणा बरी जावचे सोम्या तुका खुशी बरें दिसलें ना त्या खातीर देवा आमकां तुवें बाचाव करूंक कशी वेली मोरयेक तुवें विसरून काडली आमकां आमचो मोग दिवची आवय आमकां पवित्र करची ती आवय आमची ही पातकी कूड नितळ करची पवित्र करपवंत आवय सोम्या तूं आमकां दिली ह्या पासत आमी तुका अर्घ दिता आज आमी आमकां तुका समर्पिता
एवढ्या रूपार जेजू तू आमच्या मध्ये आसाय मोर एक केद्या व्हडलें पवित्रपण तू दिल्लें समया आनी तांचो पवित्रपण आमकांय तूं दी आमी तुजी रचना आमी तुजी भुरगीं आमी तुजी अस्कत पातकी भुरगीं आमी ह्या संवसारांत केल्लें वायट आनी खोटेपण आमचे तावन धुवन काड नितळ कर आमकां शुद्ध व्हर समया तुज्या मुखार आमी पवित्र जावचे खातीर तू देवाची नितळ भुरगीं आमी जावचे खातीर समया तुज्या कृपेन भर आमी तुका आराधन करता आमी तुका सलाम करता ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ಹಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ಹಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ Kiedy wodlo देवम सो आमी सगळे बाबा बहिणीनो अस्कत सैबाची मनशां आमी तरी पण केदें व्हडलें बाग आमचे मनशाक उरचें आमचो देव इतलो पवित्र देव आपलें पवित्रपण आपणा खातीर दवरिना बगार आपलें पवित्रपण आमच्या लागीं मनशा लागीं वांटून घेता आमी मनशां जावं पुरो आमी विविध रितींनी अस्कत तुय जाणाय हांवूय जाणाय एकले आमी जाणाव आमचे जिवीत इतलें अस्कत कितले फावटी आमी सुकोन पडटा कितले फावटी आमी सुरबिल्या त्या मनशांक आदांक येवेक मात्र आमी दुरसोचे न्ही आमचे दिसपरते जिवीत त्या आदांक बरें त्या येवे बरें आमी सुकोन पडटा देवाक विरोध वेता देवाक दुखयता आमी न दैत्य वायट करण्यो आदरता वायट चिंतना आमी चिंतना तरी पूण आमची अस्कत काय आमी पळयल्लो देव आमकां कोणाक आमकां तिरस्कार करिना म्हणजे देवाचे इतले आपरबाचे योजन आमी जुवांच्या वांजलांत आयकता जेजूच्या सुत्रांनी म्हज्या बापान म्हजे आदीन दिला कोणाक एकलास तमें ओगडाय नाये हर एकल्याक देव आमकां कितले मोलादीक रितीन देखता बाबा भयणी आनी ती मोलादीक मनशां जावन उंड्या रुपार जेजू मुखार ह्या घडये आवनी तुमी हजर आसा देव आमचे ती ह्या घडये तुवें कितली पातकां केल्याय तुवें कितलो सुखी केल्याय तुज्या काळजांत कितली कथा आसात तुज्या आत्म्यांत कितली कथा आसात कितलें वायट तुवें केल्लें तुज्या लेखाच्या बुकार आसा आज देव म्हज्या लागीं तुज्या लागीं तें विसारिना आमचो देव फकत ताका एक मात्र मनशाचो तुजो आनी म्हजो तो मोग
आणि आज मोगा खातीर देवान कितली आपुरबाय पडया त्या आज न्ही पोर न्ही भूमी बैकुंठांत त्या आज घडये खंयच्या पयल्या मनशांनी देवा पाता कादरलें की त्याच घडये देवान पातका करान धरल्या त्या देवसाराक तेजे मस्तक तेंची बसवणी केली आणि आमकां मनशाक बाचाव करची बसवणी त्याच घडये ताणें केली आणि आमचो देव उगो रावलो ना हंताक तुजी बसवणी जारी केली आणि ताच्या पुता जेजू क्रिस्ताक आमकां दिलो पळया आणि आमकां ताका दिवचे खातीर एका स्त्रीक ताणें तयार केली खंयची स्त्री ती पयली स्त्री जर म्हूण अस्कत काय सो संख्या जाल्ली जाल्यार आतां बळवंत काय सो संख्या जावन आपल्या कुडीच्या आणि आत्म्याच्या कुडीच्या सर पातकांच्या ओडण्याचेर जैत व्हरून आत्म्याच्या सक्तीन जिवंक मनशाक बळ आसा म्हूण दाखोवचे तसली महान स्त्री मोरी माय तिका ह्या संवसारांत पातक नासतना कथावीन गर्भ सांबाळ जावन तिका जल्मक देवान फावो केले प्रेज द लॉर्ड Praise the Lord. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. असलो देव आमचो पळया आमच्या देवाक खंडीसावनी आमचो मोग आसा आमचो देव आमकां सगळ्यांक बाबा भयणीनो म्हाका आनी तुमकां मोलादीक रितीन लेखता आमचें जिवीत ताका मोलादीक जावन आसा आमच्या देवाक आमी सगळ्यांनी पवित्रपणान जियेचें म्हणली आशा आसा आनी ताची ती खुशी ह्या खातीर तो आमकां दिसपडतें संवसारी जिवितांत रक्षण दिता आमी जिवच्या त्या घरांत आमी काम करचे कडेन आमी खंयसर पयन करता आनी खंयसर आमी वेता हर एका जाग्यांनी जावं पुरो आमी मागतना जावं पुरो आमी काम करतना जावं पुरो आमी जेवता खातना जावं पुरो आमी विशव घेतना आमच्या दिसपडत्या चटवाट्यांक वतना हर एक कडेन आमचो देव आसा आमचेर आपलो दोळो दवरून आमकां राखोवन आसा आनी तो आमची जतन करता ह्या खातीर आमचेर दोळो दवरच्या खातीर आमकां मोरयेक ताणें दिलां मोरयेक आमची माय जावन आनी एका कुशीन त्या दैव बोडव्यांक आमकां दिलां पळया डबल प्रोटेक्शन आमकां आनी अशें आमी सगळ्यांनी ताच्या पवित्रपणान जिये जाय आमी वायट आनी खोटेपणाक बली जायनाये संवसारी जिविताच्या दुखाक आमी बली जायनाये आमी ह्या संवसारांत कश्ट नाये म्हणलें आमचो देव कुशी उरता आनी ह्या खातीर आमकां रक्षण दिता त्या देवाक आमी हर एकली स्तुती करया तुमची जाप सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं जावन साय देवांचो देव वर्तो बळवंत मनशाक लेखिनातलो प्रतिफळ अपेक्षिनातलो सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं सर्व स्तवस्त काय सो धनी सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं म्हजो तारक आनी म्हजो देव सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं म्हणटाय जो हांव आसा तो अंश जावन आसा सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं जावन आसा बळवंत आनी जाणवायची सकत सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं जावन आसा इस्रायल असो बळवंत देव सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं जावन आसा अति बळवंत आनी शक्तिवंत सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तुजी योजना वर्ती आनी बळवंत जावन आसात सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तुजी पदवेस्त तुजे नेसाण सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा पदवेन आनी न्यायान तो अप्रतिम वर्ती तुजी नीत सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तूं न्याय नीतीचो मोग करताय सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा आमी अस्कव जातना आमकां तूं बळ दिताय सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तुज्या कृपेन आमची सकत वाडयताय सर्वेस्परा आमी तुका होगडशिता सर्वेस्परा तुवें आमचे खातीर केल्ली योजना
अद्भुत आणि वर्ती जावन आसात सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा तुझी अद्भुत कृत्य आमी हर एक दीस उडास करचे तसरी जावन आसात सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा तुझी चिंतना ती बहु घुसड गुंडाळ्याची जावन आसात सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा आमच्या खातीर महत् कार्यां तूं करताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा आमकां कळेंतल्या वर्त्यो संगतीतूं आमकां उगडाप्यो करताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा प्रभुत्व आनी पदव्यांचेर तूं जैत व्हरताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा ह्या कोणाचेर तूं जैत व्हरताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा देवपदी आमकां नुवें याजकी वर्गाचें आनी रायकुळयेचें केलाय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा तूं जावन मनशा तूं पदवी आनी वैभव सगळें आमचे थंय तूं येताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर्वेस्परा आमकां तुजी कृपा आनी वैभव तूं आमकां फावो करताय सर्वेस्परा आमी तुका उगोलशिता सर आमी ह्या घडये आमी देवाची स्तुती करया मोरयेन देवाची स्तुती केली देवान तिका केल्ली अद्भुतां मोरयेन भोगली मोरये खणले देव कसलो गे म्हणून आपणाक खताबीन गर्भ संभोवंक जावच्या ह्या संवसारान जल्मून फावो केल्ल्या देवान आपणा विसरून काडला आनी ही देवाच्या पुताची आवयच आमचे खातीर विसरून काडला आपणा कृपेन ती भरला म्हणली ती देवाची स्तुती करता देवाक मोगलाप दिता आनी त्या देवाक वर्णिता तर आमी मोरये बरी देवाक वर्णिया देवाची स्तुती करया देवाक आमी ह्या कडेन मोगलाप दिवया म्हजो सोम्याक नावडता देवा म्हज्या तारोगांतय व्हडलो आसता म्हजो सोम्याक नावडता देवा म्हज्या तारोगांतय व्हडलो आसता म्हजो सोम्याक नावडता देवा म्हज्या तारोगांतय व्हडलो आसता मुझा तारो खाते उल्लासता सोम्या सोमोगडी अळखा राया कवंदेता सोम्या सोमोगडी अळखा राया कवंदेता महांताची कीर्त संतोषान गायला सोम्या सोमो
घडीभर आमी उबे रावया. देवाची उतर आमी आयकुया. एक उतार सुम्याचे देवाची योजना उघडापण करता. पवित्र पुस्तकान पळया अब्रामाक देवाचे उतर आयले. ताच्या जिवनांत देवाचे योजन ताणे उघडापण केले आणि अब्रामचे मुखलें जिवीतच ताच्या दोळ्या मुखार दवरलें. जडच्या बोला लागी मोइसेक देवाचे उतर आयले आणि सगळे देवाचे सडवणेचे योजन त्या घडये थंयसर मोइसे मुखार दवरले. इजाया प्रवादीक देवाचे दर्शन लाभले आणि ह्या दर्शनांत देवाचे उतर ताका आयले आणि ह्या उतरांत इजाया प्रवादीचे मुखलें सगळें जिवीत ताचे मिसांव देव ताच्या दोळ्या मुखार दवरता. देवाचे उतर जेरेमिया प्रवादीक आयले आणि ताच्या जिवितांत देवाची योजन आवयच्या गर्भांत जल्मच्या आदींच आरंभ जाला आणि ते देव पंथाक कशें पावयता म्हणलें देव जेरेमिया प्रवादीक कळीत करता. मोरयेक देवाचे उतर आयले आणि ह्या उतरा मारिपात कशें देवाचे योजन सडवंदरा दिवचे देव तिचे ती जारी करता आणि हे सगळें देव उघडापण करता. बाबा भयणीनो, आज तेंच देवाचे उतर तुका आनी म्हाका येता आणि तेंच देवाचे उतर केवळ मोरयेक ह्या रामनी म्हाका आनी तुमकांय आमच्या जिवितांत कितें देवाचे योजन आसा, देव कितें मांडून हाडता आमच्या जिवितांत, आमच्या एका जिणेच्या घडीत आनी देवाचो बळवंत हात कसो आसा सगळें देव उघडापें करता. देखून आमची मौत, आमचें काळीज परतें देवांत आमी दवरया, तुजे उतरांत दवरया, ते उतार आयकवया. देवाचें योजन आमकां आमचे खातीर कितें आसा तें ह्या उतरांत आमी पारखया. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसूं. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुम्या. सव्या म्हयन्यांत देवान गब्रिएल दुताक गलिलयाच्या नजरेत नांवाच्या एक शहरांतले एक अवकारी सृशी पाठयलो. एका दाविदाच्या घराण्याच्या जुदे नांवाच्या एका दादल्या लागीं घरार जाल्लें. ते अवकारीचे नांव मोरी. देवदूत भितर सन तिचे लागीं म्हणालो, नमान देवाचे कृपेन भरलेले, सर्वेस्पर तुजे संगता आसा. ही उतरां आयकून मोरी सगळीच शर्मेली आणि नमान कसलो जावयेत म्हूण आपणायतल्याक चिंतूंक पडली. तवळ देवदूतान तिका म्हळें, भिये नाका मोरये, देवान तुजेर आपली दया दाखयल्या. पळय, तूं गर्भे सावन एका पुता प्रसूत जातली आनी तुवें ताका जेजू म्हूण नांव दवरी जाय. तो वर्तो जातलो आनी परमोन्नत पूत म्हूण ताका आपयतले. मोरी देवदूता लागीं म्हणाली, हें कशें घडचें वाजोवनी अवकार. देवदूतान तिका जाप दिली, पवित्र आत्मो तुजेर येतलो आनी परमोन्नत तुजे सकत तुजे सवळी घालतली. देखून तुज्या तांव जल्मच्या भुरग्याक भाग्यवान तूं देवाचो पूत म्हणटले. देवाचे उतर हे. वाखाणणी तुका क्रिस्ता. एक घडीभर बाबा भयणीनो, हे देवाचे उतर आमी नियाळ करया. कितलें आपुरबाई नुजा आनी तुमचें अर्यकलेचें जीवन. भावा भयणीनो, जर आमच्या जल्माच्या घडयेक आमी पाटी गेला जाल्यार
आमच्या रियेकल्याच्या जिविताक एक एक चरित्र आसा खंडी जावनी आमी गमान दिलें जाल्यार आमच्या जिवितांतली थोडी गडितां लांतावन आज म्हणसर ती कशी पुरा उगडापी जातात कशी पुरा ती घडतात हें सगळें एक देवाचें योजन आमी पळयता देव रिये संगती तजास रितीन मांडून हाडता आनी त्या देखून एक घडी पर आमी सगळी ह्या घडये आमच्या जिविताक फाटी वचोंक प्रयत्न करया आमच्या जल्माच्या घडये जावं पुरो तुमी जल्मली घडी तुमकां कळीत ना जावं पुरो पूण ल्हान आसल्या आमकां गुर्तू ना पूण आमी सांगलें आयकलां जावं पुरो हांवें म्हज्या जिविता विशयांत सांगलें हांव जल्मतना कितें घडलें हांवें बुशादले कदार आराधना वेळार हांवें सांगलां कशें देवाचें योजन थंय त्या घडी आसलें म्हजी आवय पिडेस्त जाली त्या वेळार कांगणाडी आस्पत्रेंत हांव जल्मलो थंयसर त्या घडये आनी कितें सकट थंयसर एक मनीस येवन म्हज्या आवयक सांगली ती उतरां हो भुरगो बरो जातलो व्हड जातना तुका बरो जातलो म्हूण ते सांगले थोड्यो संगती म्हज्या मायेन सांगल्यो म्हाका आजुनूय उडास येतात भाव भयणीनो हर एकलें हें म्हजें जिवीत जावं पुरो पूण तुमच्या आनी हर एकल्याच्या जिवितांत जर तर आमी भोवशा गमन दिवना तर फाटीं वसा कितेंय तुमच्या जिवितांत जावं पुरो जी तुमी जल्मले तेदळा कष्ट आयिल्लेगी बरें जाल्लेंगी या कितेंय विशेष घडीत घडिल्लेंगी तातूंत देवाचो हात आसलो आमी थोडीं जाणां दादलो जावन जल्म चेडो जावन जल्मले आमगे चेडो जावन जल्मले आमगे थंय भविश्या तातूंत देवाचो हात आसलो आनी तो देव पळया हर एक संगती मांडून हाडटा देवाक गुप्त आसा कोणाक कितें जाय तें खंयच्या कुटुंबाक कितें जाय तें खंयच्या मनशाच्या जिविताक कितें जाय तें हें सगळें देव मांडून हाडटा आनी हाचें देवाचें उतरच आमकां साक्ष कितें आयच्या पयल्या आयच्या ह्या शुभवार्तेन तुमी आयकल्ल्या उतरांनी पळया थंयसर आमी देवान उगडापे गेल्ले आमी उडलो हांवें आराधनेच्या सुरवेर उत्पत्ती ग्रंथाचें घडीत तुमकां उडासा काडिल्लें थंयसर पळया मनशान सुरविल्या आदावानांनी येवन पाताक आदारले देवाच्या आज्ञाक ती विरोध केली पूण देव तितल्यार वगो रावना देवाचें योजन तो सुरवेरच तो उगडापें करता आनी एका स्त्री विशयांत उलयता तो पळया देव एका स्त्री विशयांत उलयता कसो आयलो तो स्त्रीचो उल्लेख पळया ती स्त्री सामान्य न्ही सर्पाचें मस्तक चेंचतेली देवसराचें मस्तक चेंचतेली ती स्त्री आनी कितें सांगलां पळया देवान खरेंच जारी केलां कित्याक पातकाचें मूळ कारण जावन त्या देवसराक नाश करीचे जाल्यार पातका बीन त्या स्त्रियेन दायजी पाताक आशिल्ल्यान तें करून साध्य ना आनी त्या देखून पळया देव मुर्गेक विसरून काडटा पातका बीन तिका जल्माचें भाग्य फावो करता तेंत आज बेस्ट आमी इमॅक्युलेट कन्सेप्शन मुरयेच्या निष्कळंक गर्भ संभवाचें बेस्ट आमी आचरण करता एक सामान्य घडीत न्ही भाव भयणीनो हें असामान्य घडीत वायटाचेर कोटेपण वरिचें वायटाच्या कोडेपणाचेर जैत वरिचें जाल्यार पातका बीन तें जावंक जाय त्या मनशान त्या देखून देवान मोरयेक विसरून काडलें आनी त्या मोरयेन पळया कित्याक देवान तिका विसरून काडलें तिचे ती देवा सोबत मनीस आसलो आनी त्या देखून देवान पातकी सैमान जल्मोंक जायना आमच्या सैमान तो वांटेली जाता कित्याक आमकां सोडोवच्या पूण तो पातकी जावन जल्मना देखून देवान पवित्र रितीन मोरयेक विसरून काडली आनी अशें तिका ह्या विशेष रितीन देवान तिका
जी का जल्माक फावो केलें हें देवाचें योजन भाव भयणीनो पळयता देखून पयलें आमी एकल्यांनी समजोंक जाय देव हर एक ताजें योजन तो मांडून हाडटा देखून देव मोरयेक तो विसरून काडटा जेजूक जल्माच्या कितें स्त्रियो इस्रायलान नातल्यो गे एक मात स्त्री ती एका दुर्बळी स्त्री ती त्या झुजे लागीं तिका कारार जाल्लें काजारी जावंक ना अजून काजार समय जावंक ना काजार जावच्या पयलेंच घर सांबाळचें घडीत हे बरो देव कित्याक करता पळया असाच जाल्ले संगती देव करता पळया देखून हे देवाचें योजन म्हणजे स्पश्ट आनी मनीस आमी पळयता आयचे हे मुतार आयकता मोरी खालबली जाता भियेता हे म्हजें तें कशें जावचें बडयो दिका येवन दिश्टी पडटा ती खालबली जाता हांव आजूनय अहंकार म्हणटा ती तरी पूण पळया बडयो तिका सांगता स्त्रिये मोरये हें देवाचें योजन हें देवाचें योजन देवान तुका विसरून काडलां आनी पवित्र आत्मा तुजेर आसा तूं सामान्य स्त्री न्ही पवित्र आत्मा तुजेर आसा आनी त्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन तुजो हो गर्भ संभव जाता जेजू तुजे थंय जल्मता हें सगळें देवाचें योजन भाव भयणीनो पळया मोरयेक देवान कशें विसरून काडलें आनी आमी समजोचे आमच्या जिवितांत आमी जावं पुरो पातकी भाव भयणीनो आमी अस्कत मनशां सिंबाची पूण एक उडास आमी देवाक दवरी जाय आयच्यान देवाचें उतर उगडापें करता हर एकली आवानी तूं बाबा भयणीनो आमी कोणीय चिंतूंक नजो की आमी सामान्य मनशां आमी कितें म्हळ्यार आमी आमची ती कांय ना ऑर्डिनरी ना आमी कोणूच ऑर्डिनरी न्ही आमी एक्स्ट्रा ऑर्डिनरी कित्याक देवान आमकां हर एकल्याक की एक योजन घालून रचलां प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 देवाक हर एकल्याक आमची ती एक योजन आसा आनी ती योजन देव हर एक अंताक मांडून हाडटा जावं पुरो देव विविध रितीन तें जारी करता आमी कितें जाणा मोरयेक देवान ताच्या पुताची आवयसूनचें भाग केलें तरी पूण मोरयेक कश्ट सुकले की ना आमी जायती जाणां विचारूंक पुरो देवाची माय जावचे भाग तिका फावो केल्लें तर देवान तिका कित्याक कश्ट भोगोवंक दिले एका आवयन कितले कश्ट भोगले आपल्या पुता खातीर हिंगी देवाचें योजन वय बाबा भयणीनो जर आमच्या जिवितांत म्हाका आनी तुमकांय आमच्या जिवितांत येवची सवालां आमकां येवचे कश्ट आमकां देवतो दैत्यपुटी आमचेर येवची विघ्नां अनवारां आनी थोडीपुटी आमच्या जिवितांत घडची ती घडितां जावं पुरो थोडीपुटी दुखाची थोडीपुटी आमकां जिवितांत फूड करूं मेळची सवालां ही सकट पळयतना आमी उडप निराशी जावंक नजो आमी चिंतूंक नजो आमकां आमी देव आमकां आमच्या संगता ना कोणना देवान आमकां समजूड लागोडना देव आमकां खंय पळयना कोणना देव कित्याक दोळे धामता कोणना आमी ते सकट भोगतना भाव भयणीनो केदींच सत न्हय तें हर एकल्याच्या मनशाच्या जिवितांत कश्ट जावं दी सुख जावं दी बरें जावं दी वायट जावं दी हर एक घडतना देवाचें योजन तो वांटो ते जावन आसा आनी देव थंयसर आसा देव तुका जावं पुरे कश्ट भोगूंक दिता जाल्यार त्या कश्टांनी तुज्या कश्टां मारिपा देव कोणाक बरें करूंक कुशी व्हरता देव तुका पिडेस्त करता जावं पुरो पूण तुज्या पिडे वरवीं तुवें ती पिडास आसतना तुज्या पिडेचो फळ देव आनी एकला दिता कोणना हें देवाचें योजन त्या देखून आमी देवाचें योजन आमी आमच्या जिवितांत वळखचें जिवितांत भवार्थान रावचें
मोरयेचें जीवन पळया मोरी कितें करता देव बडव्या कडेन सवाल करता हे जावचें कशें आनी केदळा बडवो तिका सांगता पवित्र आत्म्या वरवीं तूं गर्भ सताय देव तुजे सांगता आसा हें सगळें समजयतना मोरी म्हणटा तुज्या कुशे प्रमाणे म्हजें तें जावं तुज्या कुशे प्रमाणे म्हजें तें जावं देवाच्या कुशेक ती कालती मान घालता हें देवाचें येवजण स्विकार करची रीत तिणें कितें देवाक समान विचारलें ना तिणें नाका म्हणलें ना तिणें तिरस्कार केलो ना हें म्हाका जावंक जायना म्हणलें ना भाव भयणीनो जिवीत आसा तशें आमी काण घेवचें देवाचें येवजण आमी सगळ्यांनी देवाचें येवजण आमच्या जिवितांत कितें म्हूण आमी मोरये बरें स्विकार करीचे आमी चिंतून पळयचे नियाळ करीचे आमचो देवाचो हात कसो आसा आमी दैत्य जाणां आमी समजना आमी कितले फावटी पळयला देवा इल्ले कश्ट येतना आमी देवाक कितलें दुर्सता देवान अशें कितें केलां म्हणून सवाल विचारता आमकां ते सवाल स्विकार करूंक नाका आमकां ते कश्ट एक रितीन आमकां शिक्षा म्हूण आमी चिंता आनी थोडे फावटी आमच्याच रितीन आमी जायचे म्हूण चिंता बाबा भयणी तें साधना एकल्या मनशा म्हज्या आनी तुज्या जिवितांत देवाचें येवजण आसा आनी देवाचें उतर आयकल्या वेळार देवाची तातूंत वाच आमी कसो आसा नियाळ केल्या वेळार ते समजोन काण गेल्या वेळार मात्र आमकां मोरये बरी साध्य जाता तुज्या कुशे प्रमाणे जावं म्हणून तर आमी सकड देवाच्या कुशे कल्तिमान घालया मोरये बरी निश्कळंक गर्भ संभोवली मोरी देवाच्या कुशेक पुर्ती कल्तिमान घालता देवाचें येवजण स्विकार करता आनी तशेंच आमी आतां सगळीं देवाक आमचें समर्पण करया सोम्या तुज्या म्हजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं मगळा सोम्या आमच्या जिवितांत कश्ट येताना सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत आमच्या मोती सवालां बुडताना सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या जेजू आमच्या जिवितांत पिडा शिडा कश्ट येताना आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या जेजू आमच्या जिवितांत आमी जायते फावटी तुजे मिस्तेर आमकां समजोवंक तांकां येता वेळार आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या जेजू आमच्या जिवितांत आमी पथकी जावन आमचेर नियंत्रण जावंक करूंक आमकां साकत नासल्या वेळार आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या आमच्या जिवितांत तुजी योजना थोडे फावटी आमकां समजोवंक शकत नासतना आमकां ती स्विकार करूंक जाय नासल्या वेळार सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं सोम्या आमच्या जिवितांत आमकां हेरांतय थोडे फावटी आमच्या तांणी आमकां केल्ल्या वायट संती खातीर आमकां बोगसूंक तांकां येता वेळार आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत कश्ट येतना ते कश्ट निवारूंक आमकां साथ जाल्या वेळार आमकां तो म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं जायते फावटी तुजी दैवीक वाटो आमकां समजून येतल्या वेळार आमकां तो म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या पिढे शिरेन अंतुळणार आसतना आमकां म्हणूंक तो शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत आमी दैत्य फावटी कश्टां वेळार रडतना दुखां गळयतना आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत दैत्य फावटी आमी एकसुरपण भोगतना आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत सगळ्यान आमकां सांडून घालतना म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं आमच्या जिवितांत हेरांनी बरें केल्ल्या वेळार आमकां वायट करतना आनी दुर्सतना आमकां म्हणूंक शिकय सोम्या तुजे कुशे प्रमाणे म्हजें तें जावं तुजे कुशेक सगलो समजकार जाता तुजे कुशेक मुखार जाता तुजे सेवेन सदा सोम्या ते रावता तुजे सेवेन हांव ते रावता तुजे कुशेक सगलो समजकार जाता तुजे
इकडी बोर बाबा बहिणीनो बरी बरी आम्ही आज कंडी जावनी तुझ्या कुशे प्रमाणे मध्ये ती जाव पण मागले या घडये आमचे जिवीत देवा जुम्याच्या तळ्या मुखार अडया आमच्या काळजांत एक घडी बोर आसले खंयची बेजारायच्यो संगती ह्या घडये जेजू मुखार अडया जावंक परस तुमकां सबार जाणांक जिवितांत मस्त दुखाच्यो संगती आसात एक सोम्यान आमचे ती आज एक ल्हानशें ताच्या स्पर्शान आमकां ताणें गूण करूंक आमी मागया तुमच्या जिवितांत भविश्या आयिल्ल्या कश्टांनी तुमी निराशी जाल्यात तुमच्या घरांत घडच्या संगती वरवीं तुमचें मन कंतिश्ट जालां तुमच्या कोणेगी लक्षिरांनी म्हणल्या उतरांनी तुमच्या काळजांत थोडे घाई जाल्यात तुमच्या जिवितांत वयल्या वैद्यांच्या कश्टां वरवीं कंगाल जाल्यात एक दीस सकाळी उठ्ठना आनी सांजे न्हिदोंक वेतना एक सवाल तुमच्या दोळ्या मुखार उबो जाता देवाक म्हणजे देवा म्हज्या जिवितांत अशें कितें घडता एकडी बोर सक्कड तुमचे कितेंय कश्ट आसात जाल्यार तुमच्या मतीन कितेंय तुमच्या कश्टां विशयान सवालां आसात जाल्यार तुमच्या घरांत येयल्लीं विघ्नां अनुवारां तुमच्या दोळ्या मुखार हाडा या अनुवारांनी तुमी भोगले कश्ट कंत बेजाराय निराशा सोलवणी सोम्या मुखार हाडा कित्याक आज देव आमकां सांगता पुता दुवे तुझ्या जिवितांत या कश्टांनी तूं एक सोरो नाय एक सोरी नाय तुझ्या जिणेंत ह्या घडितांनी तुका धरल्या दुखांत तूं कणी जावनी निराश जायनाका हांव तुजो देव हांव तुजे सवे आसा मरयेच्या जिवनांत हांव आसलो सुरविल्या मनशान केल्लें पातकाचें कत धुवन काडू हांवें मौन केल्लें मनशाच्या काळजांत धरले पातकाचे गाय गुण करचे खातीर म्हज्या पुता जेजू क्रिस्त मारे पात हांवें म्हजी दैवी कृपा ताचे मारे पात दिल्या म्हणटा देव आज उंड्या रुपारच तो जेजू ह्या घडये आज आमकां शिकयता बापा म्हजी न्ही तुजी खुशी जावं म्हणून त्या मोळ्यांत ताणें दिंबेर पडोवन म्हणलें बापा म्हजी खुशी न्ही बगार तुजी खुशी बगार तुजी खुशी तुजे कुशे प्रमाणे ती जावं म्हूण ताणें आपल्या जिवितांत कश्ट स्विकार केल्ले ह्या घडये आमी कंडी जावन जेजू ती म्हणया म्हजे सांगता संग म्हणा सोम्या जेसू सोम्या जेसू आमच्या जिवितांत कश्ट विघ्ना अनुवारा पिडा शिडा सोलवणी निराशा आमच्या जिवितांत आयिल्ल्या वेळार आमकां तूं धीर दे ह्या कश्टांनी आमी एक सुरी नाम बगार तूं आमचो देव तूं आमचो समी आमच्या संगता आसाय म्हणलें आमी पात येता सोम्यान जेजू आमचे कश्ट आमचे दुख आमची कंत आमची बेजाराय आमची निराशा आमचे काळजांत घाई आमची अस्कत काय आमी केल्ली गुणेपणां सगळी तुका समर्पिता सोम्यान जेजू मरये परी आनी तुवें मोळ्यांत मागतना बापाच्या कुशेक कल्तिमान गल्ले बरी आमकां तुजी खुशी स्वीकार करूंक शिकय स्वीकार करूंक शिकय स्वीकार करूंक शिकय सोम्यान जेजू तुज्या बापान तुज्या जिवितांत मांडून हाडलें योजन स्वीकार केलें ताज्या कुशेक कल्तिमान घालोई खुर्सार तुजो
प्राण तुझो प्राण तुवें आमचे खातीर आमचे पेटोवन दिलोय पेटोवन दिलो. आमचे खातीर आमचे खातीर कश्ट सोंसले सोंसले. सैन्यान जेजो जेजो. आमी तुज्या कुशेक शक्तिमान घालोक आमकां तूं शिकय तूं शिकय. आमच्या जिवितांत ते आमच्या जिवितांत कश्ट हाडो कर कश्ट हाडो कर. आमची पिडा गुण कर आमची पिडा गुण कर. आमच्या काळजाचे गाय गुण कर काळजाचे गाय आमचे गुण कर. खातीर आमचे खातीर तुझ्या कुर्सार तावन तुझ्या कुर्सार आमलीक रगत आमलीक रगत तुझ्या पवित्र तुझ्या पवित्र पांच गळतान वळयल्ले पांच गळतान त्या पवित्र रक्ता वरवीं त्या पवित्र त्या रक्ता मारे भात मारे आमच्या काळजाचे गाय आमच्या तूं काळजाचे गुण कर गुण कर. आमच्या पातकाची गतां आमच्या दूध पातकाची काड दूध काड. आमकां तूं नितळ कर तूं नितळ कर. आमकां तूं शुद्ध कर तूं शुद्ध आमकां कर. तुज्या कृपेंत घड कर तुज्या कृपेंत और तुका सुम्या जेजो और तुका सुम्या तुका सुम्या जेजो तुका सुम्या महिमा तुका सुम्या जेजो आराधना तुका सुम्या आराधना जेजो तुका सुम्या जेजो. हालेलुया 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 तुझे कुशीक हांव कल्तीमान करता परत्यान तुझे कुशेक सगलो सावस जाता तुझे कुशेक काल जाता तुझे सेवेत हांव सोम्या रावता तुझे सेवेत हांव रावता तुझे कुशेक सगलो सावस जाता तुझे कुशेक काल जाता तुझे सेवेत सदा सोम्या रावता तुझे सेवेत हांव रावता. ही घडी पळोवन आमी हेरां पासत मागया आमचे पासत मागलें आज सोमी आमचे खातीर खंडी जावन अद्भुतां करतलो आमी तांकांच तेजे कुशेक समर्पण दिलां ह्या घडये आमी हेरां खातीर मागया मस्त जाणां आमच्या मागण्याची अपेक्षा करनासात मस्त जाणां विनंती करतात फादर तुमच्या आराधना वेळार आमचे खातीर मागा आज ही सगळी मागणी सोम्या मुखार दवरया एक मालगडी भयण कुटुंबांत मस्त मानसीक टेन्शन बघून आसा घरची तिका लेखिनांत तांच्या मतीक उजवाड मेळोंक आनी मतीक समाधान मेळोंक मागता एका कुटुंबांत तांच्या बिझनेसाक जायतो मार पडला वयल्या वयर तांकां समस्या येवन आसात ह्या बिझनेसांत बऱ्या तरेन पर्याय जावंक हे समस्या पर्याय जावंक ती मागूंक विनंती करतात एका भयणीक कठीण बावलो कठीण दुखता हात वळी बुकलो गुस्सो जायना कठीण दूख बघून आसा काम करचे कडेन तिका समाधान ना आनी त्या देखून भलायकी आनी समाधान ती मागता एक भाव लेकावर तें पियेता कुटुंबान समाधान ना पयशे सगळे विबाड करता घरची देवा लागीं मागता तुमी आमच्या ह्या घरच्या येजमान्याक गुण कर म्हूण मागतात आज आमी ताचे खातीर मागया रफाल म्हणलो भाव ब्रॉन्कायटीस पिड्यान कश्ट जाता कठीण शीळ कुंकले वरवीं तो कश्ट जाता ताचे खातीर आमी मागया सुमी ताका बरी भलायकी दिवून दी मंगळूर एका भयणीक मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स त्यांनी की मस्त कश्ट नासा दैते बरेपण ते आशिल्लेपण दैते पिड्यान कांय तितलें बरेपण दिसना आज आमच्या मागण्या प्रती प्रत्येक विनंती केल्या आज तिका ह्या मल्टिपल जायत्या पिड्यांतले गुण करचे खातीर आडलीन म्हणली एक भयण दुबय HR फिल्डान एक काम मेळोंक बरें कर आशेता आनी आमच्या मागण्या खातीर तिणें विनंती केल्या विशेष रितीन तिचे पासत आज आमी मागया बैंदूर एका कुटुंबाक म्युनिसिपालिटी जावन रस्त्याचे प्रॉब्लेम आसात वाटेचे आनी तशें ताका घर बांदूंक लायसन दिवंक मस्त प्रॉब्लेम करनासात आज आमच्या मागण्या खातीर विनंती केल्या हो समस्या पर्याय जावंक आमी तांचे खातीर मागया एक कुटुंब प्रत्येक गरजां पासत मागोंक तांच्या कुटुंबाच्या गरजां पासत म्हाका विनंती करता एका कुटुंबांत पती पत्नी मदें समस्या येवन
आज ती विंगड चलान ती संगता येवच्या खातीर गेल्ल्या पती ती पाठी येवच्या खातीर बरें मौन करच्या खातीर आमी मागया सामुएल म्हणलो भुरगो परमानंत शिकोवंक ताणें शिकच्या खातीर ताच्या कुटुंबाची विनंती करता मागोवंक तांच्या खातीर आमी मागया एक भाव ट्रॅव्हल एजन्सीत मस्त रितीन बिझनसांत ह्या सोलवणी भोगून आसा पयलींचे बरें कस्टमर्स येनात सिलेक्ट जाल्ले मेडिकलान फेल जातात वा तांचे मन बदलितात ह्या वरवीं ट्रॅव्हल एजन्सी मस्त एजुकेशन चलो मस्त कश्ट जाता प्रॉब्लेम आसात ते तशेंच सुद्दां हाताचे प्रॉब्लेमी आसा दूख आसा ही सकट गुण जावचे पसत देवान ताका बरी भलायकी दिवन ताचे समस्या पारियार करचे पसत सोम्या कडेन विशेष रितीन मागया एक लाग एसिडिटी आनी डायबिटीस वरवीं मस्त कश्ट आसा ताका ताची बरी भलायकी मेळचे खातीर मागया एक विंगड जाल्ल्या कोटान एक जावच्या बसत मागोवंक तांणी विनंती केल्या आमी तांचे बसत विशेष रितीन मागया एक लाग पांयाची कठीण दूख दोनी पांयांनी चलोवंक समज जायना देवान ताच्या पांयांक बरें भलायकी दिवचे बसत ताची दूख पयस जावन चलोवंक जावचे बसत मागून आसात एकालाचें लोन बारीक जावंक आनी ताची स्किन एलर्जी गुण जावंक आनी सांगातच बायलांक युकेंत काम मेळोवंक मागून आसात तांच्या बसत आमी मागया सोमी तांची काकुळट करून दी एक लाख हायपर टेन्शन आसा आनी एसिडिटी आसा डिप्रेशन आसा स्पॉन्डिलायटीस पिडा आसा इतल्या पिडांनी कश्ट आसा सोमी ते प्रत्येक तरान भलायकी मेळचे खातीर मागूंक विनंती करतात एकल्याच एक फ्लॅट सेल जावच्या खातीर एक फ्लॅट सेल जावन तांकां ताजे पयशे कर्सिडंपाडी मेळच्या खातीर आनी दुसरे एक वेवस्था जावं मागतात आमी मागया एक वायट सत्यांचे प्रॉब्लेम आसात खंयचेय काम करतना आडखडीस येतात देखून सर वायटाच्या सक्तीत हांव सुटका मेळो आमचे लागीं मागून विनंती करतात मॅन्युअल डिक्रोत म्हणल्यार कठीण शील कोंकली मस्त कश्ट आसा ताका बरी भलायकी दिवच्या बसत आज मागूंक विनंती करता एक MBA परिक्षेंत बरे मार्क्स मेळून पास जावचे बसत आमच्या मागण्या खातीर विनंती करनासा एकल्याचे दिल्ले रीण पाटी मेळोवंक आनी आपणाची रीण फारीक करून जावच्या बसत आमचे बसत मागून विनंती करता तांचे बसत मागया ह्या सर इरादा सांगता आमचे एकल्याक वैयक्तीक इरादे दैत्य जाणांची आमी आदल्या आराधनांनी दैत्यांचे ते समा आसात आनी थोडे दैत्यांची पिडा आशिल्ल्या आस्पत्रेंत आसता खातीर मागया आमच्या घरांतल्या पिडेस्तां खातीर मागया आमचे लागीं जावं पुरो तुमच्या लागीं सबार जाणांनी मागोवंक सांगलां तांचे सगळ्यांचो उडास करया आनी तांचे बसत मागया उंड्या रुपार जेजू आज एकल्या ताची येवजण आसा तो आमकां सोंड घालिना देखून मुहूर्तान मागया आज कोण तुम्ही एकली मागा तुमच्या गरजां बसत मागा ह्या गरजां बसत मागा मुहूर्तान मागा सोमी तुमचे संगत आसा तो तुमकां सोंड घालिना दिंबेर आमी पडया सगळ्यांनी दिंबी घालया हात उबारया सोम्या कडेन मागया ताची काकूळ आमी सर्व ताजे फुडें दैवीक ताची काकूळ मागया स्तुती करया हालेलुया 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 तुझी काकूळ देवाची स्तुती करा देवाची स्तुती करा भक्तीने स्तुती करा तुम्ही देवा उघडं मारताना तुमच्या देवाच्या कोणापासून मागणं सत्य जगतामध्ये देव करता आमचं देव मोह करतलो देव आमचं सन्मान करतलो देव आम्ही कोणाने बंधन तसे नका तसे ना उपवास आमचे जो आमच्या बंधन जो किती जणांना तुझ्या लगे मागता जे जो किती जणां कष्ट नसा किती पीडित नसा समयांचे जो या सौंदर्य बंधन आणि अडचण नसा जे जो याकडे काकोलतो घर तुझी काकोलतो समया जे जो कोणतं तो मोह करताय तुझी पवित्र होऊन गरजे सगळं देवने समया तुझ्यामध्ये रडतात हरियातला जे जो आपण जे जो कुठल्या दिवसात वाईटच्या शक्तीचे बांधपास होतात खोट्या सत्तेचे बांधपास होतात पिढ्याचे बांधपास होतात समया आमचा वाईट होते आमच्या जीविताची
तुझ्या कष्टाचे मानता झिजो सक्कड आमकां सुटका दी आमचे ते हृदयाका बंधन सुटका दी तुटली कृपा येताय मग जिजो राग तुझ्यामध्ये रगत याकडे वळवते आमच्या तरच्या सक्कडाचेर आणि आधी कोण टीव्हीचेर युट्यूबाचेर माध्यमांनी विविध रीतीने आराधना भाग्यता तुझ्या विनंती करता जे तुझ्या करत आज जिजो का बोलतो जिजो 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 हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 जिजो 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 लॉर्ड जिजो we give you praise Jesus we trust you Lord we believe in Jesus we trust we touch and heal in Jesus hallelujah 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 ये देवा विचे सक्रामेंत काल तुझ्या कष्टाचो उडास तुमकां सोडलाय तुझ्या सर्वने सफळ सिद्धांतमचे ते आम्ही बघीसारको तुझ्या कुडीच्या आणि रक्ताच्या पवित्र मिस्टरांक आम्ही मान करूंक आमकां दयान फावो कर जो जेतन राज करताय ससनाच्या ससना आमेन. तुझे कुशेक सगळो सावस काल जाता तुझे कुशेक काल जाता तुझे सेवे